जय जोहार संगवारी हो, मैं श्रवण विश्वकर्मा आज के नवा वीडियो म आप सब्बो संगवारी मन के स्वागत करत हव। संगवारी हो, आज मैं आप मन ला एक बार फिर से रामायण गीत सिखाए वाला हव। नर्मदा गोस्वामी भैया के बहुत ही प्यारा रामायण भजन हवय। आवव, एला हारमोनियम के ऊपर म सीखथन। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा हो, तो आप मन से मैं विनती करथव कि आप मन एक चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और बेल आइकन ला दबा लेहू, ताकि आने वाले समय म वीडियो डालहूँ तो ओकर नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। तो आवा संगवारी हो, ए गीत म कौन कौन सा स्केल लगना हवे, ओला देखथन। दाई ददा के सेवा कर ले, गुरु के कर ले ध्यान, एको घड़ी सत्संगत कर ले, मिल जाही तोला भगवान। ओकर बाद में जो गीत के म्यूजिक आथे, एक बार मैं बजावत हव और फिर आप मन ला एक उंगली से भी समझाहूँ। देखव। संगवारी हो, ये जो म्यूजिक हवय, एला दो स्टेप म हमन बजाए हवन। देखव, पहला स्टेप ला। ये पहला स्टेप हो गे, एला एक बार और देख लो। स्टेप नंबर दूसरा देखव। अब संगवारी हो, गीत के पहला लाइन ला देखथन, कांचा माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। एकदम स्लो मोशन में आप मन ला बतावत हव, बिल्कुल ध्यान से देखव। कांचा माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। जादा झन करबे गरब गुमान, कचे लोइया काया तोर। जादा झन करबे गरब गुमान, कचे लोइया काया तोर। एक बार और शुरू से देख लो। कांचा माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। कांचा माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। जादा झन करबे गरब गुमान, कचे लोइया काया तोर। जादा झन करबे गरब गुमान, कचे लोइया काया तोर। मुखड़ा कंप्लीट होए के बाद म जो बीच म म्यूजिक आथे, ओला भी हमन दो स्टेप म सीखबो। देखव पहला स्टेप। एक उंगली म अब स्टेप नंबर 1 ला देख लेथन। स्टेप नंबर 1 पूरा हो गे। अब स्टेप नंबर 2 ला देखव। और एकर बाद म गीत के अंतरा शुरू हो जाही, माटी के डसना, माटी के ओढ़ना, माटी म मिल जाही, कर ले भजन ल हरि के रे भाई, ये काया छूट जाही। आवो देखथन, शुरुआत होही मध्य सप्तक के प के साथ। देखो, माटी के डसना, माटी के ओढ़ना, माटी म मिल जाही। माटी के डसना, माटी के ओढ़ना, माटी म मिल जाही। कर ले भजन ला हरि के रे भाई, ये काया छूट जाही। कर ले भजन ला हरि के रे भाई, ये काया छूट जाही। नइये कोनो तोर हितवा मितान, कचलुइहा काया तोर। नइये कोनो तोर हितवा मितान, कचलुइहा काया तोर। अब एक उंगली में एकदम धीरे धीरे देख लो। माटी के डसना, माटी के ओढ़ना, माटी म मिल जाही। माटी के डसना, माटी के ओढ़ना, माटी म मिल जाही। कर ले भजन ला हरि के रे भाई, ए काया छूट जाही। कर ले भजन ला हरि के रे भाई, ए काया छूट जाही। नइये कोनो तोर हितवा मितान, कचलोइहा काया तोर। नइये कोनो तोर हितवा मितान, कचलोइहा काया तोर। तो संगवारी हो, ये गीत यहाँ तक पूरा हो गे। गीत के जो बाद वाला म्यूजिक आथे, वो पहले जो हम सीख चुके हवन, वही म्यूजिक आथे। तो आप मन ओला बढ़िया से रियाज करव, गीत ला सुन सुन करके, और फिर बाद में रामायण वगैरह प्रतियोगिता में बजावव। चलो संगवारी हो, आज की वीडियो ला यही समाप्त करथन। अगर आप मन के भी कोनो रिक्वेस्ट होही, तो ओला आप मन कमेंट्स करके बता देहू, मैं ट्यूटोरियल आप मन ला दे देहूँ। संगवारी हो, अभी तक अगर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, त सब्सक्राइब कर देहू और घंटी ला दबा घलो देहू। वीडियो ला लाइक करके अधिक से अधिक संगवारी मन ला शेयर घलो कर देहू। चलो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो मा। तब तक के लिए सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।